अरे मकरा आज्ञा अरे तो साणताणी कोठी अछि कि रे खंदारे डाकी देबी नाଇଁ ନାଇଁ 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 ଶୁଣ ମତେ ଖୋଜିଲେ କହିବୁ ମୁଁ ଏ ଫାଟକ ପାଖ ରାସ୍ତା बाबू माँ रागिबे ଚୁପ୍ ଯା କହିଲି शांतानी ଚୁପ୍ କହିଲା ସାଣତାଣି ଯା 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 तेत्रिका भारी जा बाबू हे जेबे काबू कला मते मो घरे मोहरी भारी जा चंद्रमणि तू मरी जा बाबू हे जेबे काबू कला मते मो घरे मोहरी भारी जा चंद्रमणि तू मरी जा बसिथिली जेबे दिने बेदीरे होई मु बरर हुकुम केते बरर केते खातर दांत निकुटिता बाप करिथिला कन्यादान किए बा न जाने कुह बर शेष कन्या न्यून अरे आज से कन्या मोहरी भारी जा मो घरे मते हुकुम करूची बसी जा उड़ी जा चली जा रही जा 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 एई तो नमूना एई माने हेले गोटिए भारी जा विधाता तू मरी जा बसी आउ केते बा करिबी विलाप करे ए बेटिके शास्त्रीय संगीत आलाप सारे गामा पाधानी सा सारे गामा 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 सारे सारे झारे झारे कौन झारे लुह झारे झर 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 झरी जा झरी जा झर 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 झरी जा ए आखिर जेते लुह पानी सब झरी जा बाबू हे देबे काबू कल मते मो घरे मोहरी भारी जा चंद्रमणि तू मरी जा मरिए संसार तरी जा ए कांदुछ आगो कांदुछ ना नुआ पने किछि फांदुछ कांदुनी कि फांदुनी ए करम को सुधा निंदुनी ना कांदुछ जेबे ना फांदुछ जेबे ना कांदुछ जेबे ना फांदुछ जेबे गो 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 सु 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 हरी उठे किया कली जा कोहा पचारुछि तम भारी जा कोहा पचारुछि तम भारी जा हुकुम करिछ जारी हां करिछि त घर कणे बसिबी हां बसिबा त घर काई जीवी नाही हां जीवनी त बसी बसी 2 घंटा बसी त गलाणी अंटा आको बसी बसी 2 घंटा बसी त गलाणी अंटा जीवते बे भूली हां 2 मिनिट खेलाइबा लागे ओ अंटा पिठी सामना रास्ता रे मु चालुथिबी तळ मुह करी बुलुथिबी चालू चाली मु जिबी नाही बोलो भोली मु जिबी नाही हुकुम मोहरा मु मानिथिबी 10 कदम रे ए मु रहिथिबी कपट पंखारे मु दिसुथिबी गोल कंकारीले कासुथिबी 2 मिनिट बादे मु फेरी आसी गंभीर भीतरे टीवी बसी हो जा चली एक 2 3 4 5 6 7 8 9 10 बस सही 10 हाँ सही 10 अमय दुआर मोरू हाँ दुआर मोरू ए पाके 10 से पाके 10 से पाके 10 से पाके 10
ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 10 ପାଦିଆର ବେଡ଼ି ପଡ଼ି ଅଛି କୋଉ ଗଳି ବାଟ ଖସିବୁ ଖସ ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 ପାଦ ଚାଲୁ ଅଛି 10 କଦମ କୋ ବାଟ ପାରେ ଚାହିଁଛି ଜମ 10 କଦମରୁ 11 ହୋଇଲେ ପୁଣି ସେ ଗମ୍ଭୀର ଭିତରେ ବସ ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 କଦମ କଦମ ବଢ଼େଇ ଯା ଶକ୍ତିରେ ଟିକେ ଲଢ଼େଇ ଯା କଟକ ସହରେ ଘରଟା ଭିତରେ ଅଟକ ରହିବ କୋଉ ପୁରୁଷ ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 ବାବୁ। ସେ ପାଖେ 10 ବାବୁ କିଏ ବାବୁ ମୁଁ ସେଇ ମୁଁ ଚିହ୍ନିକି ପାରୁନ ବୁଝିକି ପାରୁନ କି ସତେ ଜାଣି ଓଜାଡ଼ିଛି କେତେ ତମ ଗିଲାସରେ ସୋଡ଼ା ବୋତଲରୁ ପାଣି ହେ ମୋର ନାଟି ନୌକା ମୁଁ ତ ସେଇ ଭଦ୍ରକିଆ ଟୋକା ହେ ମୋର ନାଟି ନୌକା अरे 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 हाँ अरे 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 चिन्हिली तू सेई फटक नौका कदमे एठी मु बेदम हेलिनी आखि की लागिला धोकारे एणे जाऊ तू भूली किबा आसिलु कि बाट भूली रे एणे जाऊ तू भूली ମତେ ପରା ପଠେଇଚିନି ପଠେଇଛନି ହଁ କିଏ ସେଇ କିଏ ମ କିଏ ସେଇ ନାରୀ ହୀରା ପିରତି ପସରା ବାଇ ଉସୁମାନ ତାରା ଉସ୍କନ୍ତା ବା ହଁ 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 କପଟ ଫଙ୍କରେ ମୁଁ ଦିଶୁଥିବି କାଳ ଫଙ୍କାରିଲେ ମୁଁ କାଶୁଥିବି 2 ମିନିଟ ବାଦେ ମୁଁ ଫେରି ଆସି ଗମ୍ଭୀର ଭିତରେ ମୁଁ ଥିବି ବସି ହଁ ବାବୁ ବାବୁ ଏଇନେ କାବୁ ଇଏ ପୁଣି କୋଉ ତାରା ତୋର ନୁହେଁରେ ଗାଞ୍ଜି ଖରା ଆରେ ବାବୁ ନୋକା ଖାଇଯିବି କି ଧୋକା ଆରେ ସିଏ ପରା ନଥିଲା କଲିକତା ଯାଇଥିଲା ବାବୁ ଫେରିଲାଣି ହେଲାଣି ହଁ ସେଇ ସେଇ ନାରୀ ହୀରା ପିରତି ପସରା ବାଇ ଉସୁମାନ ତାରା ଫେରିଲାଣି ବୋଲି ବିହୁଡ଼ି ଜଳୁଛି ତେଲେଙ୍ଗା ବଜାର ସାରା ହେ ବାବୁ ଆସ ଝଟତି ତମ ବାଟ ଚାହିଁ ବସିଛନ୍ତି ହେ ବାବୁ ଆସ ଝଟତି ଚିଠି ଦେଇଛନ୍ତି ନାଲିଆ କାଗଜେ ଶାଗୁଆ କାଳିରେ ଛପା ଛିଞ୍ଚି ଦେଇଛନ୍ତି ଲଫାପା ଉପରେ କେତକୀ ଅତର ଠୋପା ହେ ଯାଏ ବାସ ଚହଟି ବାସି ଉଠିଲାଣି ମୋ ପାଟିକି ହେ ଯାଏ ବାସ ଚହଟି ହାय ହାय କେତେ ମତେ ପ୍ରେମ କରେ କେତେ ସୁଖ ପାଏ କି ଚିଠି ଲେଖିଛି ହାୟ ପଢେ हे प्राण बांधेब हे चंद्रमा देव चिठीरु जुहार नेब पकाइली राण मोर जीव जीवन जीव जीवन ମୋ ନା ଚନ୍ଦ୍ରମଣି ଶ୍ରଦ୍ଧାରେ ଦେଖିଛି ଚନ୍ଦ୍ରମାର ବାବୁ ଆସ ନାଇଁ ନାଇଁ ମତେ ପରା କହିଚିନି କିସ ବସିଲା ଥାନରୁ ଉଠାଇ ଆଣିବୁ ଉଠି ନ ପାରିଲେ ଝିଙ୍କି ଝିଙ୍କି ଉଠେଇବୁ ସେ ମୋ ଜୀବ ଜୀବନ ନାଇରେ ନୋକା 10 ପାଦିଆର ବେଡ଼ି ପଡ଼ିଛି ଯିବି କେମିତି ତା ନହେଲେ ଉସ୍ମାନ ଭାଇ ଡାକିବ ଆଉ ଚନ୍ଦ୍ରମଣି ବାବୁ ନ ଯିବେ ନା ହଁ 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 କପଟ ଫଙ୍କରେ ମୁଁ ଦିଶୁଥିବି କାଳ ଫଙ୍କାରିଲେ ମୁଁ କାଶୁଥିବି 2 ମିନିଟ ବାଦେ ମୁଁ ଫେରି ଆସି ଗମ୍ଭୀର ଭିତରେ ମୁଁ ଥିବି ବସି ହଁ ନୋକା ବାବୁ ତୁ ଯା ଆଉ ତମେ ଯିବି ନିଶ୍ଚୟ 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 ନିଶ୍ଚୟ
এ এ ও ভারি কষ্ট। গলি বুঝি গলি এপার খবর ডাউনলোড হচ্ছে তো ডাউনলোড করে কি দিয়ে তোই তোই বড়ি বছুই যাই গলি এপার খবর তা নহলে উসমান ভাই ডাকিব। ଆଉ ଚନ୍ଦ୍ରମଣି ବାବୁ ନ ଯିବେ ନା? କବାଟ ଫାଙ୍କରେ ମୁଁ ଦିଶୁଥିବି, ବଡ଼ ଫାଙ୍କରିଲେ ମୁଁ କାଶୁଥିବି, ଦିମିନିଟି ବାଦେ ମୁଁ ଫେରି ଆସି ଗମ୍ଭୀର ଭିତରେ ମୁଁ ଥିବି ବସି। ନୁକା ବାବୁ ତୁ ଯା, ଆଉ ତମେ? ଯିବି ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ। ନିଶ୍ଚୟ। এ এ ও ভারি কষ্ট, কষ্ট ভারি বথা, বথা কি বথা মুন্ড বথা, পেট বথা, ছাতি বথা, বান্তি বথা। বুঝিগলি বুঝিলটি? বুঝিগলি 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 এপার খবর বুঝিগলি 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 এপার খবর বুঝিগলি ওঠকি ডাক দেলানি হলানি কি পাই মন হেলানি কাউলি তাই পড়িব পুଣି যাই এনু হে রোগ কাড়ুছি যোগ বুঝিগলি ସବୁ ଚକର ସବୁ ଠିକର ବୁଝିଗଲି ভুল বুঝিছ। ଦି ମାସ ହେଲା ଭଲରେ ଥିଲା ମସନ କହାମଣି ହଁ ତ ନିଶା ପାଣିରୁ ମନ ତୁଟାଇ ବାଟକୁ ଚିନି ଆଣି ଏ ନୂଆ ଫନ୍ଦି ଏକାର ସାରି ବୁଝିଗଲି ତୁମକୁ ଭଲ ଗମ୍ଭୀର ଘର ବୁଝିଗଲି তো ওলটা ବୁଝିଛ। ସତେ ମୋର ବିଚାର ଆସି ହଁ ତ ବୃଷକୁ ଶନି ଚଳିଲା, ସେଇଠୁ ମୋର ଶନି ସପ୍ତା ତାହେଲେ ଭାରି ଅଶୁଭ। କିଏ କହିଲା ଖଡ଼ିରତ୍ନେ ଆସିଥିଲେ ହଁ ହରିରତ୍ନେ କହିଲି କି ହଁ ତ ଭୁଲ କହିଲି, ତାଙ୍କ ପୁଏ ସିଏ ତ ଆଣ୍ଠୁକୁଡ଼ା ଯା ମୁଁ ପୁଣି ଭୁଲ ହେଇଗଲା। ଠିକଟା କ'ଣ ତାଙ୍କ ଚାକର ଟୋକା ଚିଠି ଆଣିଥିଲା ହଁ କାହିଁ ଦେଖି ହେ ପୁଣି ଭୁଲ ହେଇଗଲା। କ'ଣ ହେଇଛି କହ ଚିଠି ନୁହେଁ ଚିଠା ଚିଠା। ହରିରତ୍ନଙ୍କ ଚିଠା ହଁ କ'ଣ ଲେଖିଥିଲେ ବାବୁ ଚନ୍ଦ୍ରମଣି ଶୁଣ ଚେତାବନୀ ଘୋଟିଲାଣି ଶନି ସପ୍ତା ରୋଗ ବ୍ୟାଧି ସବୁ ତଣ୍ଟି ଚିପିଲେଣି ପୁରିବନି 2 ହପ୍ତା। ହାଲୋ ମୁଁ କ'ଣ କରିବି କି ଧର୍ମ କର୍ମ କର ପୁଣ୍ୟ କର୍ମ କର ଟଙ୍କା ଖରଚକୁ ନାହିଁ ଡର ଧର୍ମ କର୍ମ କର ପୁଣ୍ୟ କର୍ମ କର। ନାଇଁ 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 ଖର୍ଚ୍ଚକୁ ଡର ନାହିଁ କୁହ କି କର୍ମ କି ଧର୍ମ ଚାଞ୍ଚରା ବିଛାଇ ଏ କଣା ଘରେ ଧାରଣା ଦେଇ ଶୋଇବ ଦିଅଙ୍କ ନାଁରେ ଟଙ୍କା ଥଳିଟିଏ ତକିଆ ତଳେ ଥୋଇବ ରାତି ଯିବ ଘଡ଼ି ତୁମେ ଥିବ ପଡ଼ି ଫଳାହାର ନାହିଁ ଜଳାହାର ନାହିଁ ଖାରା ଉପାସେ ରହିବ। ଆହା ତମେ ଶୁଅ ମୁଁ ଜଗି ବସିଥିବି ନାହିଁ ନାହିଁ ତୁମେ ସୁଲୋଚନା ଦେଇ ଏ ଘରେ ରହିବ ନାହିଁ। ଆଗ କାହିଁ ପାଇଁ କୁହ କାହିଁ ପାଇଁ ଆଗ କାହିଁ ପାଇଁ କୁହ କାହିଁ ପାଇଁ ଧାରଣା ବେଳରେ ପଡ଼ିବ ନାହିଁ ତ ତିରିଲା ଲୋକର ଥାଇ ହିତ ଦେବ ଆଜ୍ଞା ମହାଦେବ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ନ ପାଳିଲେ ଧାରଣା ବିଗଡ଼ ସୁଫଳ ମିଳିବ ନାହିଁ। ଯେତେ ଅଛି ତୁମ ରୋଗ ବୈରାଗ ସବୁ ମତେ ଦିଅ ଝାଡ଼ି ବଳୁ ନାହିଁ ମନ ସେ ଘରେ ରହିବି ଘରେ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ହଉ ଖାଇବୁ ଯା ଲାଗି ଯାଉ ନିଆ ମୋର ଖିଆ ପିଆ
आगे जाओनिया मोर खिया पिया पठाई देउछि मकर हातरे सिंधु करू टंका काढी अरे मकरा आज्ञा अरे मकरा बाबू आज्ञा पक्का चांचरा बाबू आज्ञा पिछा चादर विजय हुवंतु बाबू आज्ञा मकरा तू हेलु पागल ମୁଁ ନୁହେଁ ତୁ ମକୁରାମ ସୁଅ ଏଠି ଘୋଡ଼ି ହୋଇ କମଳ ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ ମୁଁ ନୁହେଁ ତୁ ମକୁରାମ ସୁଅ ଏଠି ଘୋଡ଼ି ହୋଇ କମଳ ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ आज्ञा आज्ञा परा देवे धारणा मा करुछंती पारणा मा जानी तोर सिंहर दुराणी गोटाए पेଟ पिया ଛାଗଳ ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ आज्ञा परा କଣ ପରା ଠାକୁରଙ୍କ ନାମ ଭଜିବେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ଟଙ୍କା ରଖିବେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ନୁହେଁ ପକେଟେ ରଖିବି ତୁ ଶୋଇବୁ ମୁହିଁ ଗସ୍ତରେ ଯିବି ସାନ୍ତାଣୀ ତୋର ଭଜି ହେଉଥିବ କିଏ ସେ ଧରିଲା ଭାଲୁ ଲାଙ୍ଗୁଳ ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ ମକରା ବାବୁ ଚୋ ନାଇଁ କାଞ୍ଚ ହଏ କାନ୍ଦିଲେ କି ହେବ ମକୁ ଚାଙ୍କ ଚନ୍ଦ୍ର କି ସେଠିରେ ଭୁଲିବ କାନ୍ଦିଲେ କି ହେବ ମକୁ ଚାଙ୍କ ଚନ୍ଦ୍ର କି ସେଥିରେ ଭୁଲିବ ସଫା ସଫ ଚାବୁ ମାଡ଼ରେ ପିଠିରୁ ଚମଡ଼ା ଝାଲିବ ଆପଣ ଛାଲିବେ ପିଠିରୁ ଚମଡ଼ା ମା ଦେବେ ଝାଡୁ ପାହାର ଏ କୂଳ ସେ କୂଳ ଦି କୂଳ ହରେ ଏ ବି ଭଲା ମୁହିଁ କାହାର ଆରେ ମକରା କଥା ହବ ବଡ ନାକରା କହୁଥିଲୁ ପରା ଯିବୁ ମାମୁଁ ଘର ଟଙ୍କା ନାହିଁ ନାହିଁ ଲୁଗା କି ଚାଦର କହୁଥିଲୁ ପରା ଯିବୁ ମାମୁଁ ଘର ଟଙ୍କା ନାହିଁ ନାହିଁ ଲୁଗା କି ଚାଦର ବାଟ ଖର୍ଚ୍ଚ ଦେବି ଜମା କିଣି ଦେବି ନେ ଏବେ 4 ଟଙ୍କା ମୁଣ୍ଡ ତଳେ ଝାଡୁ ରଖି ମୁଁ ଶୋଇବି ଟଙ୍କା କଲ ମୋର ଘୋଡ଼େଇ ଦେବେ ଶୋଇଯା କି କହିବି ଯେବେ ପଚାରିବେ ମା ହଁ ନ କହିବୁ ନାହିଁ ଚିଙ୍କ ସହାଇ ମୋର ବାଟେ ବାଟେ ଖସିଲି ମୁଁ ଏବେ ଜୟ ଉସୁମାନ ଭାଇ ଜୟ ଉସୁମାନ ଭାଇ हे प्रभु धवलेश्वर हे प्रभु अमरेश्वर लंडा देउल प्रभु हे गड़गड़िया ठाकुर बेलपत्र चढ़ेबी अनछत्र बढ़ेबी बेढ़ाविधि गढ़ेबी तांको देह भल कर तांको देह भल कर कहिथिले छाई पड़िब नाही संज करी राति गलाणी होई रातिरे काहू आसीब छाई कि कष्टे अछंती देखि मु जाई सकाळ पहरु नाही आहार हात गळे तुम कली जुहार धके करछ हाथ को जोड़ी गोड़ कन्ना टिके दउछि मोड़ी ए ये कोन हैला साउलिया पाद कुआडे गला गोछा गोछा सिरा काऊ आइला कोह काहा दे हो भला सही बोलो दैवा धारणा रे सोई भल मणिष केमन्ते होई भलो दैवा साउलिया पाद से
ହେଇଟି ହେ କଣ ଚମକୁଛ ଫୁଲ ଫୁଲା ଗାଲ ଟାକୁଆ ହେଲାଣି ପେଟଟା ଟୁମୁକା ଛାତି ବସିଲାଣି ଆଉ କିସ ହେ ସମ ପରିକା କେରି କେରି କେଶ ପାଛିଆ ଯିବେ ହୋଇ ଭଲ ରହିବ ଆଗୋ କଥା କହିଲ କି କମ୍ବଳ କାଢ଼ୁନ ହେ ଭଗବାନ ଆଲୋ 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 ନିଶ ନିଶ କାହିଁ ନିଶ ତ ନାହିଁ ବାବୁଙ୍କ ନିଶ କ'ଣ ଝଡ଼ି ପଡ଼ିଲା କି କଳା ମୁଚୁ ମୁଚୁ ଶାନ୍ତି ଆନିଶ ଝଡ଼ି ତ ଗଲାଣି ଖାଇବି ମୁଁ ବିଷ ଅତର ମଥାଇ କେତେ ସାଉରିଛି ଅସରା ଦିଶିରେ ଅଲପ ବଳିଛି ବିଷ ନାହିଁ ତୁଚ୍ଛ ମଖୁନା ମୁହଁକୁ କୌଶିରି ଭଲ ଚାହିଁବ ଲୋ ରହିବ शांताणी କିଏ कांद नहीं शांताणी गो कांदी कांदी उठी जाऊची धोई कांद नहीं शांताणी गो कांदी कांदी उठी जाऊची धोई कांद नहीं शांताणी गो बाबूंकर निश तांक नाक तले बाबूंकर निश तांक नाक तले कांद नहीं शांताणी गो कांदी कांदी उठी जाऊची धोई कांद नहीं शांताणी गो ହଇରେ ମକରା ତୁ हाँ शांताणी मु ତୁ मु ତୁ मु ଡାକୁଣି ଖିଆ ମକରା ହେଲୁ ତୁ ଏଡ଼େ ବଗରା ତୋ ପାଦ ଧରି ମୁଁ ପୁଣି କଲି ଜୁହାର କଲି କେତେ ମୋଡ଼ା ଘଷ ଦଉଛୁ ମୋର କି ଘଷା କଲି କେତେ ମୋଡ଼ା ଘଷ ଦଉଛୁ ମୋର କି ଘଷା ଚାଖିବୁ କେମିତି ମିଠା ଝାଟୁ ପାହାର आइले झाड़ू पहाड़ करी पाटी हातड़ आइले झाड़ू पहाड़ करी पाटी हातड़ जानिबे साही लोके की अपनिंदा कि साही रुआर साही जानिबे साही के साही रुआर साही जानिबे साही के साही कहनी मसा ताणी काहाकु निंदा ଅହମତି ସତ କରିଥିଲା ଏଠି ଟଙ୍କା ଥଳି ଅହମତି ସତ କରିଥିଲା ଏଠି ଟଙ୍କା ଥଳି ବାବୁ ନାହିଁ ଟଙ୍କା ନାହିଁ କିବା ରହସ୍ୟ पकेटे पूरे टंका बाबू चलिले सड़खा पकेटे पूरे टंका बाबू चलिले सड़खा हुकुम पड़ुची एठी मकरा दास ହଉ ତୁ ଯା ତ କାମରେ मो काम तो यही घरे शोइबी ତୁ ନୁହେଁ ମୁଁ ଶୋଇବି आपण शोइबे ହଁ खमड़ घड़ी होई ହଁ नाई मा ହେ ମକରା कथा ही जाउची बड़ नाकरा କହୁଥିଲୁ ଯିବୁ ବୋଲି ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ବୋଲି କହୁଥିଲୁ ଯିବୁ ବୋଲି ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ବୋଲି टंका काहे साड़ी पाई किणिबी खजा କେ ପାଞ୍ଚଟା ଟଙ୍କା ନେଇ ରସ ଘରେ ଶୁଅ ଯାଇ କେ ପାଞ୍ଚଟା ଟଙ୍କା ନେଇ ରସ ଘରେ ଶୁଅ ଯାଇ अरे बोलो बाबू आसी देखंतु मजा আগ পয়সার মদ কিনে বুঝলি আগ পয়সার মদ কিনে খেয়েছিলাম 36 জনে আগ পয়সার পটল কিনে করেছিলাম ভাজা পাট
টলে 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 আমার সেই তো কেমন মজা টলে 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 আমার मकरा बाबा मकरा भाई मकरू उठ बाबा उठ राति पाई लाणी भाती बोले संज गड़ी हेलाणी राती छाड़ मकु से जसुपति रे से जसुपति संज गड़ी हेलाणी राती छाड़ मकु से जसुपति रे से जसुपति आउ किया सोई छु बेटा रे कमल गोड़ी तू कमल गोड़ी बाबू तोर आशीराणी दे निशा तू मोड़ी रे निशा तू मोड़ी देख मोर रसी कठाणी पेट पूरा बोतल पानी मुदे चिटाणी हाथे चिटाणी देख जन भटल पद सुन मोर हाकुटी नाग रे हाकुटी नाग काई गला साताणी तोर गुंठुणी हाथी रे गुंठुणी हाथी डाक्टर तू जवाब देवी मु भुलाई छाती रे भुलाई छाती संज गड़ी हेलाणी राती ए जो बाबू से जसुपति ए जो बाबू से जसुपति तेरे मगरू एंड चुप से मुंह मार से तो शांत नहीं तो गुड हो गई हैं अच्छी अबे ताओ बे क्या परवा अरे हिम्मत है तो सामने को आसो हां आसो आता दे जाओ डर जे আজি হেই যাও হাতা হাতি এবে পাহি যাও রাতি মো সাদি উসমান তারা ও কথা কটা কটি মুন্ড পছে ফটা ফটি মো সাদি উসমান তারা সে মো প্রীতি পারা ভারি পারা একা সেই মধু কপসোরা রে ঝাড়ুটা কাই খসখসা লাগে हेले हौ बाझाड़ू पहाड़ हेले हेबिए घरू बहार हेले गौ से छाड़ पतर गले जाऊ से ता बाप घर हौ ट्रेजेरी टालू उठू महाल टाला मो सादी उस्मान तारा से मो प्रीति पारा भारी पारा एका से ही मो प्रीति पसरा କାହିଁକି ରେ ମକରୁ ସରୁ ଗଳାରେ ଖଣ୍ଡି ଘାସ ମତେ ଡରଉଛୁ ମୁଁ ଡରିବି ଆରେ ଆଜି ଗଲେ କାଲି ଯିବି ପୁଣି ଯିବି ରୋଜ ଯିବି ଟଙ୍କା ଦେବି ସୁନା ଦେବି ମାରବି ମଦ ଦେବି ମୋ ସାଥୀ ଉସ୍ମାନ ତାରା ମୋ ସାଥୀ ଉସ୍ମାନ ତାରା ନୀଳ ଗଗନର ତାରା ଦିନ ଦିପହର ତାରା ପାହାନ୍ତିଆ କୁଆ ତାରା ସଞ୍ଜ ଆକାଶର ତାରା ମୋ ସାଥୀ ଉସ୍ମାନ ତାରା ସେ ମୋ ପ୍ରୀତି ପାରା ଭାରି ପାରା ଜାଣୁରେ ମକରା କଣ ଆଜି ସେ ମତେ ଖାଇବାକୁ ଦେଲା ଶୁଣିବୁ ମହୁଲି ସାଥିରେ ଚାଉଳି ମିଶେଇ ଦେଲା ଟିକେ ନାଲି ରଙ୍ଗ देला टिके नाली रंग घंटी देला जब खंटे मिले उठिला जल तरंग उठिला जल तरंग गोरा गोरा तार रंग हाथी इंद्रधनु रंग गोरा गोरा रंग हाथी इंद्रधनु रंग पाचिला ना रंग गाड़ी छाड़िला बारंग मो साथी उस्मान तारा मो साथी उस्मान तारा से मो प्रीति पारा भारी पारा आओ तो सांताणी छी थू
ये मतलब से कौन बुझो वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार मत गंजा गुण जिए जाने का सही तो समझदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार सांताणी तोर काठ गड़ा साही माटी कंडेई रे माटी कंडेई नाक काटे नाक हाथ दे ताकू देली भंडेई रे देली भंडेई ना सुलोचना सोलो बिड़ा चाहे पानी रे भासे उस्मान तारा आकाश परी से मोमन रसे सिए आउ ये छी थू काही रानी काही चंदर कड़ी काही मद काही पैड़ पानी ना सुलोचना कोलत चुना खाई बाकू दिए अथार मंडा ना सुलोचना कोलत चुना खाई बाकू दिए अथार मंडा उस्मान तारा काबुली हीरा सिजाई गुआई डबल अंडा वाह वाह भारी मजेदार चाह मुँह केड़े दिलदार वाह वाह भारी मजेदार चाह मुँह केड़े दिलदार चाकिती बजिए ए मज धरे सेई करी पारे कला कुधला सांताणी तोर गाधोई गला सांताणी तोर गाधोई गला चाकिती भला ताबो पसला कौन हेला वो बापा तो सोला हैं तमे काय गला झाडू मकरा माटी कंडी तेली कंडी मारुच कांती तोरा संजुआ तोरा झाड़ू रे नाचलो चोना उस्मान तारा काबुली हीरा हेगला पत्थर मंडा डबल अंडा बारी गाटुची मुसल बीड़ा से गला रहा केमिति लागुची झाड़ू पाहार मरिगले मदुआ गंज पर घर पसा छाड़ी